आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। जम्मू कश्मीर नै कोविड-19 टीकाकरण तैह्त 2 करोड़ टीके लाने दी उपलब्धि हासल करी लैती ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें सेह्त ते फ्रंटलाइन कर्मियें दे जतनें दी सराहना कीती ऐ। आजादी का अमृत महोत्सव तैह्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज ब्रह्म कुमारियें दिएं सत्तें पैह्लकदमियें दा शुभारंभ करङन। मुक्ख सचिव होरें केंद्र शासित प्रदेश दी ब्राडबैंड कमेटी दी बैठक दी प्रधानता कीती। बाकी रौंह्दे सब्भनें ग्राएं गी इस ब'रे मार्च म्हीने तोड़ी राश्ट्री ब्राडबैंड मिशन दे दायरे हेठ आह्नेआ जाग। ते जम्मू दे डिवीजनल कमिशनर होरें सांबा जिले दा व्यापक दौरा लाइयै सरहदी इलाकें च जल जीवन मिशन ते होरनें विकास कम्में दा जायजा लैता ऐ। खबरें दी तफसील कोला पैह्ले इक जरूरी सनेहा। मुल्खै दे केइयें हिस्सें च कोविड-19 दे मामले तेजिया कन्नै बधदे जा करदे न। इस लेई अस अपने श्रोतें गी अपील करने आं जे ओह् सोहगे रौह्न ते पूरी चाल्ली टीकाकरण करोआई लैन ते कन्नै 15 कोला लेइयै 18 ब'रें तोड़ी दी उमरी दे बच्चें समेत होरनें लोकें दे टीकाकरण च मदाद बी करन। हून जिसलै कोरोना विषाणु दा नमां रूप ओमिक्रॉन चैंता पैदा करा करदा ऐ, तां मेहरबानी करियै सुक्खें सांदे रौह्ने लेई त्रै सखल्ले उपाएं दी पालमा बरोबर जारी रक्खो। मुंहै पर मास्क पाओ, आपूं चैं 2 गज दा छिंडा बनाई रक्खो ते हत्थ ते मूंह साफ सुथरा रक्खने पर चेचा ध्यान देओ। कोविड मतल्लक कोई जानकारी जां मार्गदर्शन हासल करने लेई तुस राश्ट्री हेल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। एह् नंबर न 011 23978046 ते दूआ नंबर ऐ 1075। खबरें दी तफसील कन्नै नरेश शर्मा। जम्मू कश्मीर नै राश्ट्रव्यापी टीकाकरण अभियान च कल 2 करोड़ कोविड रोधी टीके लाने दी उपलब्धि हासल करी लैती। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें इस मौके सेह्त ते फ्रंटलाइन वर्करें दे जतनें दी सराहना कीती, जिनें मुश्कल भगोलिक ते मौसम दे हालात च एह् कठन कम्म कीता ऐ। उनें केंद्र शासित प्रदेश दे लोकें गी बी सैह्योग देने ताईं धन्नवाद कीता ऐ। चेता होग जे जम्मू कश्मीर योगे आबादी गी कोविड दी वैक्सीन लाने दे मामले च मुल्खै दे राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें च अग्गें चलै करदा ऐ। जम्मू कश्मीर च कल कोरोना वायरस दे 5818 नमें मामले सामनै आए, जिंदे चा 1752 जम्मू प्रांत थमां ते 4066 कश्मीर प्रांतै थमां हे। इ'नेंगी मलाइयै जम्मू कश्मीर च कुल पाजिटिव मामलें दी गिनतरी 3,72,669 होई गेई ऐ। कल जम्मू खित्ते च कोविड करी च'ऊं लोकें दी मौत बी होई। एह्दे अलावा इस अरसे दौरान 1255 मरीजें गी नरोए होने मगरा बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी दित्ती गेई। इंदे चा 592 जम्मू प्रांत थमां ते 663 कश्मीर प्रांतै थमां हे। कुल पाजिटिव मामलें चा 26,236 सक्रिय मामले न। 3,41,854 नरोए होई गेदे न ते 4579 लोकें दी इस लागै करी मौत होई दी ऐ। भारत दे केंद्री दवा प्राधिकरण दी विशे सरबंधी माहिरें दी कमेटी नै कोविड-19 थमां बचाऽ आह्ली दवाएं कोवैक्सीन ते कोविशील्ड गी नियमित तौरा पर बजारै च उपलब्ध करोआने दी सफारश कीती ऐ। उआं एह् दवा छड़ी बालग आबादी लेई गै उपलब्ध करोआने दी शर्त बी रक्खी गेई ऐ। इक ट्वीट राहें केंद्री दवा मानक नियंत्रण संगठन ने आखेआ जे विशे सरबंधी माहिरें दी कमेटी ने कोवैक्सीन ते कोविशील्ड दे दर्जे गी बधाने दी सफारश कीती ऐ, जेह्दे चलदे हून इ'नें दवाएं दी बरतून एमरजेंसी हालात च कीते जाने दे बजाए नियमित तौरा पर बजारै च छड़ा बालगें लेई उपलब्ध बी करोआया जाई सकग। उआं Drugs Controller General of India पासेआ इ'नें सफारशें दा मूल्यांकन करियै इ'नेंगी मंजूरी दित्ती जानी अजें बाकी ऐ। सीरम इंस्टीट्यूट ऑफ इंडिया ने कोविशील्ड ते भारत बायोटेक ने कोवैक्सीन दवा गी बजारै च उपलब्ध करोआने दी मंजूरी हासल करने लेई आवेदन कीते दे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज बडलै 10:30 बजे वीडियो कांफ्रेंस राहें आजादी के अमृत महोत्सव दे स्वर्णिम भारत की ओर पैह्ले राश्ट्री कार्यक्रम दौरान मुक्ख भाशन देङन। इस कार्यक्रम तैह्त ब्रह्म कुमारीज पासेआ आजादी का अमृत महोत्सव गी समर्पित ब'रे भर चलने आह्ली पैह्लकदमियें बारै जानकारियां सांझियां कीतियां जाङन, जिंदे च 30 शा मते अभियान ते 15,000 शा मते कार्यक्रमें दा आयोजन शामल होग। अज्जै दे कार्यक्रम दौरान प्रधानमंत्री होर ब्रह्म कुमारीज दियें पंजें पैह्लकदमियें गी बी शुरू करोआङन। इंदे च मेरा भारत स्वस्थ भारत, आत्मनिर्भर भारत, आत्मनिर्भर करसान, भारत दियां झंडा बरदार महिलां, शांति बस अभियान दी ताकत, अनदिक्खा भारत cycle rally, United India motor bike अभियान ते स्वच्छ भारत अभियान तैह्त कीती जाने आह्लियां पैह्लकदमियां शामल न। कार्मिक, जन शकैतें ते पिंशन विभाग दे केंद्री राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें महामारी दौरान दफ्तर दा कम्म रम्मै सिर चलाने लेई अधिकारियें ते अमले दे जतनें, समर्पण ते प्रतिबद्धता दी सराहना कीती ऐ। मंत्री होरें गी दस्सेआ गेआ जे मैह्कमे दे कुल 663 अधिकारियें ते अमले चा 66 लोक कोविड थमां ग्रस्त होए दे हे ते उंदे चा 20 ठीक होई गेदे न। मंत्री होरें आखेआ जे ई-आफिस तरीकें राहें कम्म करने करी कुल मलाइयै दफ्तरै दी कारकर्दगी बेहतर रेही ऐ। जम्मू स्मार्ट सिटी लिमिटेड आसेआ तवी दे सज्जे ते खब्बे कंढे दे गुजरात दी साबरमती रिवर फ्रंट आह्ला लेखा विकास करने बारै श्री बालाजी इंजीकॉन्स लिमिटेड कन्नै कल इक समझौते पर दस्तखत कीते गे। इस परियोजना तैह्त कुदरती समर्थ गी विकसित करियै तवी दी सुंदरता गी बधाया जाग ते एह्दे कन्नोकन्नी पर्यावरण ते शैह्री ढांचागत सरबंधी विकास दे कम्में गी बी कीता जाग। परियोजना तैह्त तवी दे 3.5 किलोमीटर लम्मे दौनें कंढें गी द'ऊं मरहलें च विकसित कीता जाग। पैह्ले चरणै च चौथे पुलै थमां तवी पुलै तोड़ी कम्म कीता जाग, जिसलै के दूए चरणै तैह्त तवी पुलै थमां गुज्जर नगर पुलै तोड़ी दा कम्म मुकम्मल कीता जाग। जनता दी स्हूलत आस्तै तवी दे दौनें कंढें उप्पर पैदल चलने आह्ले रस्तें दा निर्माण बी कीता जाग। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना करदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै विजय कुमार। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें राश्ट्री ब्राडबैंड मिशन दी जम्मू कश्मीर च अमल आवरी दा जायजा लैने ताईं कल प्रदेश दी ब्राडबैंड कमेटी दी इक मीटिंग दी प्रधानता कीती। मीटिंग च दस्सेआ गेआ जे डिजिटल बित्थ भरने आस्तै डिजिटल संचार ढांचे गी तेजिया कन्नै विकसित कीता जा करदा ऐ। मीटिंग च इब्बी दस्सेआ गेआ जे मिशन दा लक्ष्य 2022 तोड़ी सब्भनें ग्राएं गी ब्राडबैंड नेटवर्क कन्नै जोड़ना ऐ ते इसलै छड़े 100 ग्रां गै जोड़ने ताईं बाकी बचे दे न। मुक्ख सचिव होरें दूरसंचार विभाग गी बाकी रौंह्दे ग्राएं दे औंकड़े मुतल्लका डिप्टी कमिशनरें दे दफ्तरें कन्नै जोड़ने ताईं आखेआ ऐ तां जे इनें ग्राएं गी इस माली ब'रे दे खीरै तोड़ी डिजिटल नेटवर्क उप्पर आह्नेआ जाई सकै। जम्मू दे डिवीजनल कमिशनर डाक्टर राघव लंगर होरें कल सांबा जिले दा दौरा लाया ते उत्थै चला करदी खनन सरबंधी गतिविधियें ते विकास कम्में दी प्रगति दा जायजा लैता। उनें लोअर बसंतर थाह्र मुकामी लोकें कन्नै गल्लबात कीती ते उंदे मसलें बारै जानकारी हासल कीती। पंचैतें दे सदस्यें ते मुकामी लोकें इस मौके उनेंगी अपनियें मंगें बारै दस्सेआ ते उंदा हल करने दा अनुरोध कीता। डिवीजनल कमिशनर होरें लोकें गी सुनने मगरा मैह्कमा माल दे अधिकारियें गी जमीनें दे रिकार्ड दी तसदीक करने ते प्राइवेट जमीनें गी हासल करने सरबंधी मसले हल करने दे निर्देश दित्ते। डिवीजनल कमिशनर होरें रामगढ़ इलाके दा बी दौरा लाया ते जल जीवन मिशन तैह्त करोआए जा करदे विकास कम्में दी समीक्षा कीती। उनें रामलू च बनाई जा करदी पीने आह्ले पानी दी स्कीम दा बी मुआयना कीता, जेह्दे पर 4 करोड़ 67 लक्ख रपेऽ लागत दा अंदाजा ऐ ते एह्दे कन्नै 740 घरें गी पीने आह्ला पानी उपलब्ध होई सकोग। रजौरी जिले च कबीला उप योजना तैह्त निशानदेही कीते गेदे इलाकें च बुनियादी स्हूलतां बधाने आस्तै 231 कम्में गी मंजूरी दित्ती गेई ऐ। रजौरी दे जिला विकास कमिशनर विकास कुंडल होरें कल इनें कम्में दी प्रगति दा जायजा लैता ते अमलावरी एजेंसियें गी मित्थे दे समें च कम्म मुकम्मल करने ताईं आखेआ ऐ। इस बारै लग्गी दी इक मीटिंग च दस्सेआ गेआ जे मंजूर कीते गेदे कम्में चा 53 कम्म पूरी चाल्ली मुकम्मल करी लैते गेदे न। जिला विकास कमिशनर होरें कबीला योजना तैह्त रक्खे गेदे रपेऽ पैसे दे स्हेई इस्तेमाल ते मुतल्लका विभाग दे दिशा निर्देशें दी पालमा करने पर जोर पाया ऐ। कृषि ते विज्ञान टैक्नालोजी दी शेरे कश्मीर यूनिवर्सिटी दे एग्री बिजनेस इनक्यूबेटर च कल कृषि उद्यमियें आस्तै 2 म्हीने दे चौथे बैच दे ट्रेनिंग कार्यक्रम दा उद्घाटन कीता गेआ। यूनिवर्सिटी दे वाइस चांसलर प्रोफेसर जे.पी. शर्मा होरें कृषि खेतर च विकास बाद्दे आस्तै नमियें काह्डें ते उद्यमें दे म्हत्तवै पर लोऽ पाई। इस ट्रेनिंग कार्यक्रम च कृषि सरबंधी कारोबार शुरू करने दे कम्में कारवाइयें पर ध्यान केंद्रित कीता जाग ते सखेत्रुएं गी इक नमां मंच उपलब्ध होग, जित्थुआं उनेंगी बजार दिएं अज्जै कल्लै दिएं जरूरतें स्हाबै समाधान तुप्पने च सखाल बी होग। रियासी दे जिला विकास कमिशनर चरणदीप सिंह होरें कल जिले दे दुद्ध उत्पादन आह्ले ग्रां जेरी दा व्यापक दौरा लाइयै उत्थें मकामी करसानें ते टकोह्दा करियै महिला करसानें पासेआ स्थापित कीते गेदे डेयरी यूनिटें दा निरीक्षण कीता। दुद्ध ग्रां दे तौरा पर घोशित कीते जाने परैन्त संगठित डेयरी विकास योजना तैह्त इस ग्रां च कुल 57 यूनिटें गी मंजूरी दित्ती गेई ही। इस योजना तैह्त हर लाभार्थी गी 50 फीसद सब्सिडी दे कन्नै पंज मवेशिएं तगर दा डेयरी फार्म उपलब्ध करोआया जंदा ऐ। एह्दे अलावा इस योजना तैह्त दुद्ध चोने आह्ली मशीन, बद्धोबद्ध 5 लक्ख रपें तगर दा दुद्ध ठंडा करने सरबंधी यूनिट 50 फीसद सब्सिडी उप्पर उपलब्ध करोआने, पनीर त्यार करने आह्ली मशीन, खोया बनाने आह्ली मशीन, आइसक्रीम त्यार करने आह्ली मशीन, मक्खन ते घ्यो बनाने आह्ली मशीन ते होर बी केईं चाल्ली दे लाह् उपलब्ध करोआने दा बी प्रावधान ऐ। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। जम्मू कश्मीर ने कोविड-19 टीकाकरण तैह्त 2 करोड़ टीके लाने दी उपलब्धि हासल करी लैती ऐ। उपराज्यपाल होरें सेह्त ते फ्रंटलाइन कर्मियें दे जतनें दी सराह्ना कीती ऐ। आजादी का अमृत महोत्सव तैह्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज ब्रह्म कुमारीज दियें सत्तें पैह्लकदमियें दा शुभारंभ करङन। मुक्ख सचिव होरें केंद्र शासित प्रदेश दी ब्रॉडबैंड कमेटी दी बैठक दी प्रधानता कीती। बाकी रौंह्दे सभनें ग्राएं गी इस ब'रै मार्च म्हीने तोड़ी राश्ट्री ब्रॉडबैंड मिशन दे दायरे च आह्नेआ जाग। ते जम्मू दे डिवीजनल कमिशनर होरें सांबा जिले दा व्यापक दौरा लाइयै सरहद्दी इलाकें च जल जीवन मिशन ते होरनें विकास कम्में दा जायजा लैता ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटन समाप्त होआ।